ए करके हार सिंगार नार वे छोरे, ओए पनघट कानी बोचे। चाल चली। बहुत अच्छे। करके हार सिंगार नार वे, पनघट कानी चाल चली। बाजी पायल हीरे करगी घायल, नैना की तलवार चली। बाजी पायल हीरे करगी घायल, नैना की तलवार चली। ये करके हार सिंगार नार वे, पनघट कानी चाल चली। बाजी पायल करगी घायल, नैना की तलवार चली। बाजी पायल करगी घायल, नैना की तलवार चली। बहुत अच्छे। तीनों जणी फौजण ने पकड़ ले पहला नंबर पे। अर पकड़ के फौजण का हाथ ने कहा, "ए, तेरे आला तो फौजी है, अर 10 दिन हो लिए वे छुट्टी यार, न्यू बता दे, के के तो खाण ने ल्याया, किसे किसे तेरी खातर सूट ल्याया?" वा फौजण शरमा के न्यू बोली, "के बूझोगे बेबे, मेरी तो नी बालकपण तै आस थी, मैं तो अपनी माँ ती न्यू कह दी, हे माँ, मन्ने तो फौजी में लियो, अर मैं तो कती फौजी गेल गेल रह्या करूंगी, कती काचे काटूंगी। मेरी बचपन तै आस थी।" अर बोल्या, "बेबे, 10 दिन हो गए छुट्टी आए।" बोल्या, "न्यू नी बेबे, गा के बता, अक तेरा आला कितना अक तेरे तै लाड करे, कितना अक प्यार करे है।" तो वा फौजण, पहला नंबर वा फौजण कती चाह में भर के तीनों जणियां दी क्या बताण लागी भला? ए, एक जणी का बालम फौजी छुट्टी आ रहा 10 दिन की, के के ल्याया पूछण लगी, बात बता तेरे साजन की। न्यू बोली वा तार बैठरी, के पूछोगे मेरे मन की। फौजण बन के रहूं साथ में, आस मेरी थी बचपन की। ए, इतनी सुन के हांस पड़ी वे, इतनी सुन के हांस पड़ी वे। ए, मंद मंद रफ्तार चली, बाजी पायल हीरे करगी घायल, नैना की तलवार चली। बाजी पायल हीरे करगी घायल, नैना की तलवार चली। आओ जी, गुरुजी आओ, आप भी शरण। रंकाट का मतलब होता है जो इन्होंने तर्ज गाई है, धुन गाई है, जो सुर पे रागनी गाई है, उसी रागनी में मुझे भी गानी पड़ेगी। कंपटीशन होता है। एक बार ताली बजाओ जोरदार, मैं अपनी रागनी गाऊंगा कि मेरी कौन सी रागनी है। सुनिए कि जब हरियाणा के सूर्य कवि पंडित लक्ष्मीचंद, चाय नहीं, पानी, ठीक है, उनके सांग में जीवन में जैसे सुनील चौधरी ऐसे बहुत कम लोग मिलेंगे, अपने हाथ से खाना खिलाते हैं। आज माँ की याद आ गई। और मेरी रागनी किस समय की, पंडित लक्ष्मीचंद ने एक औरत के सुंदरता का बड़े मर्यादित शब्दों में वर्णन किया। किस प्रकार, क्या लिखा, सुनिए बात को। आइए। कैसे? क्या बताया गुरुजी? तेरी झांकी के मां गोला मारूं। भाषण का। एक निशाना चूकण दूं ना मैं छलिया बालकपणे का। एक निशाना चूकण दूं ना छलिया बालकपणे का। तेरी झांकी के मैं गोला मारूं, के बागड़ पियासण का। एक निशाना चूकण दूं ना छलिया बालकपणे का। एक निशाना चूकण दूं ना छलिया बालकपणे का। ओ गुरुजी। और पंडित लक्ष्मीचंद अपने सांग में, पहले जो कलाकार थे, मर्द तो मर्द हुआ करते, लेकिन जो लेडीज है वो भी मर्द हुआ करते। यो लक्की जहरीला जैसा भूरा सा छोरा, इसने लुगड़ी पहरा के जनानी बना दिया करते। इब ये ओरिजिनल आगी, नखरे भी हो गए, रपे भी घणे मांगे हैं। लक्की बोल्या, गुरुजी, छोरियां छोरियां तो पीसे देंगे, आपां तो न्यूए चालेंगे भाई के। मैं बोल्या, कोई बात कोनी भाई, अन तो दुआ देना, म्हारे गाबा पाड़ेगी। पंडित लक्ष्मीचंद उस लड़की के रूप की प्रशंसा करते हैं बड़े मर्यादित शब्दों में। और सपना बेटा, तू खड़ी हो, मैं गाऊंगा, तू डांस कर। न्यू मन ले मैं तेरी प्रशंसा करूं। एक बार जोरदार ताली बजा दो, जोरदार। जोरदार ताली, जोरदार ताली। अंतरा, कली बजा के ले आओ। ओए, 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 ओए। ए रे लंबे लंबे, लंबे लंबे केस तेरे, लंबे लंबे केस तेरे जणू झुक री घटा मंडेर। ढूंगे ऊपर चोटी काली, लटके नाग मंडेर पे। बहुत दूर तक नजर गई तेरे चंद्रमा से चेहरे पे। सब बातां ने भूल गया इब, सांग करूंगा तेरे पे। पिंजरे के मां रुक री सै, पिंजरे के मां रुक री सै, जणू शेर ये कोहे बन का। एक निशाना चूकण दूं ना छलिया बालकपणे का। एक निशाना चूकण दूं ना छलिया बालकपणे का। मेरा दिल ये पुकारे आजा, मेरे गम के सहारे आजा। मेरा दिल ये पुकारे आजा, मेरे गम के सहारे आजा। भीगा भीगा है समा, ऐसे में तू है कहाँ, मेरा दिल ये पुकारे आजा। और अनिल यादव जी, आदरणीय लेक्चरर अनिल यादव जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। ये मास्टर और लेक्चरर पैसे नहीं देते, ये भाई दे रहा है थारे नाम के, देख लियो। साची तो बात ही है सब। और अगली कली में रागनी चल रही है बहुत बढ़िया, एक जणी का बालम फौजी, चार औरतों का जिक्र है। अगली कुण सी है मित्ता बरोदा बताओगा ये? दो नंबर पे, दो नंबर पे फौजण के पाछे तीनों जणी पकड़ ले मास्टरनी ने। तीनों जणी बोली, आए मास्टरनी, तू बेबे कती काचे काट रही है। जब तै मास्टर लाग्या तू नी माणस ने माणस कहंदी, जमा बराबर में न्यू लिकड़ जाए, ज्यूकर खेत में कोठड़ा आगे रेल लिकड़या करे। अरे मास्टर जी काल थारे बारणे के जावै थी, मास्टर तो है ना बेबे अपणे लत्ते भी आप धोण लाग रहा था, काल तने बगड़ में बुहारी काढण लाग रहा था मास्टर जी। और आजकल तो तेरी मुट्ठी में इसी ढाल है मास्टर, दुकान पे बीड़ी का बंडल भी लेण जा ना, तेरे पे बूझ के जा। अर सास ससुर तै होगी न्यारी, अर तू तो कती ठाट तै चुबारे में कूलर ला के सोवै, कती काचे काट री है बेबे। दो नंबर पे क्या बताण लागी वो मास्टरनी? कैसे? ए कहण लागगी, हे मास्टरनी, तू क्यों गुड़ सा खा री सै? कितना प्यार करे तेरे तै जिसके दिल की प्यारी सै। ए मास्टर जी सै तेरी मुट्ठी में, न्यू सुणने में आई सै। एकली कच्चे काट रही तू, सास ससुर तै न्यारी सै। ए मास्टरनी तै कोन्या बोली, ए मास्टरनी तै कोन्या बोली। ए तीनू बोल के हार चली। बाजी पायल करगी घायल, नैना की तलवार चली। बाजी पायल करगी घायल, नैना की तलवार चली। हार सिंगार नार वे, चाल चली। बाजी पायल करगी घायल, नैना की तलवार चली। बाजी पायल करगी घायल, नैना की तलवार चली। झूठ बोले कौवा काटे, काल कौवे से डरियो, मैं मईके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। मैं मईके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। झूठ बोले कौवा काटे, काल कौवे से डरियो, मैं मईके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। मैं मईके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। प्रशंसा करता है कि दुनिया में घूम लिया, दूसरी बुलाई, जब इतनी सारी बुला रखी, सारी पीसे लेगी, वसूल करूंगा। करना भी चाहिए। दिखा कैसे डांस करे, लहरा बजा के ला भाई मास्टर जी। ओ बेटे रे। ओहो, क्या कहने गुरुजी? बहुत अच्छे। अरे दुनिया के मां, दुनिया के मां घूम लिया रे। दुनिया के मां घूम लिया रे। इसी लुगाई कोन्या, इतनी सुथरी शान शकल की। ये दई दिखाई कोन्या। न्यू तो बता दे ओ छोरी, तेरे गात समाई कोन्या। कुआरापण तेरा दिख रहा तू, ये रही इब लग ब्याही कोन्या। हठ पकड़ कर बैठी सै। अरे हठ पकड़ के बैठी सै। जणु शेर सै या कोई बणका। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालक बणे का हो। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालक बणे का। झांकी के मारे गोला मारूं, बाबा तो पियासण का। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालक बणे का। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बालक बणे का। मिते, आगली कौन सी थी वो लुगाई? भेद खोल के बता। या रागनी भी इस रंग पर मन्ने पहली बार सुनी है, कसूती चढ़ा दी गुरुजी आपने तो। आइयो भाई, आ जाओ। कैसे? सुनिए मेहरबान। वे तीनूं जणी कुएं पे पहुंच गई, तीनूं जणी तो पाणी भरण लाग रही। अर वा पुलिस आली एक कान्ने मुंह लटकाए बैठी। वो तीनूं जणियां ने देख्या, पुलिस आली तो रूसी बैठी है, कि मन्ने किमे दिक्कत हो रही है बेचारी के। हाँ। वो तीनूं जणी गई जाके न उस पुलिस आली के पाछे तै गुदगुदी कर दी। वा बेचारी फेर भी नहीं आसी। बोल्या, ए तेरा तो कती मुंह उतर रह्या, इसी के बात होगी? बोल्या, ए बेबे के बूझोगी, थारा देवर तो ने पुलिस में तै सस्पेंड कर दिया। न्यू बोली, अच्छा है, ये तो चाला हो गया। फेर उनमें तै एक जणी बोली, बोल्या, बेबे कोई बात नहीं, सस्पेंड तो हो रह्या, तेरे पुराणे दिन याद आवे। पहले जब थाणेदार किते शहर में जांदा, रेहड़ी आला मिलता, तो उसका मारदा डंडा, फ्रूट आंदे पुलिस आली खातिर। किसे दुकानदार केस में उलझ जांदा, ऊपर की कमाई तै लेके उड़े तै सूट आंदे। न्यू बोली, बेबे, मेरे तो कती पछले दिन कती याद आवे हैं। अर इब तो सारी ऐश अमीरी छूट गई। पहले तो नई नई चीज खाण ने ले आरदा, नए नए सूट सिमारदा। तीन नंबर पे के बताण लागी वा पुलिस आली अपणे ऊपर बणी होई? के बताई? वा हवलदारणी सुबक के बोली, हे पति पुलिस तै काढ दिया। ऐश अमीरी हे छूट गई सारी, नहीं लागता मेरा जिया। खावे ना पीवे, हांसे ना बोले, रंज फिकर में रहे जिया। पहलम आला ढंग रहा ना, पहले जी सकून दिया। ए रिश्वत देके लाग्या था रे, रिश्वत देके लाग्या था। ए जिंदगी हो बेकार चली, बाजी पायल, कर गी घायल, नैना की तलवार। ए बाजी पायल, कर गी घायल, नैना की तलवार चली। मुझे इश्क है तुझी से, मेरी जान जिंदगानी, मेरा पास मेरा दिल है, मेरे प्यार की निशानी। मुझे इश्क है तुझी से, जान जिंदगानी, मेरा पास मेरा दिल है, मेरे प्यार की निशानी। ओ गुरुजी। बिन बालम के, बिन बालम के तेरे जोबन की, बिन बालम के तेरे जोबन की, रह रह माटी हो जागी। इज्जत हो बर्बाद तेरी न्यू, तबीयत खाटी हो जागी। किसे किस्म की सोचेगी तै, वो किस खाटी हो जागी। मेरी गैल्यां चाल परी म्हारी, राजी जाती हो जागी। और मेरी गैल्यां चाल परी तेरी, राजी जाती हो जागी। हठ पकड़ कर बैठी सै, हठ पकड़ के बैठी सै, जणु शेर सै या कोई बण का। एक निशाना चूकण द्यूं ना, चलिया बालक बणे का हो। एक निशाना चूकण द्यूं ना, चलिया बालक बणे का। तेरी झांकी के मां गोला मार, बाट दे पियासण का। एक निशाना चूकण द्यूं ना, चलिया बालक बणे का हो। एक निशाना चूकण द्यूं ना, चलिया बालक बणे का। हवलदारनी की बात सुनी। आ रही है हवलदारनी? एकले आयो। थानेदारनी कह दो, सरपंचनी कह दो। आ रही है के? हाँ, आ रही है जी, एकले है। हाँ, बुला के देखते तो ये रोल नहीं देख पाते आप। दुनिया का कितने बड़ा थानेदार हो, कितने बड़ा जज हो, घराली तो सब न्यू कह, "राम राम जी।" हाँ, वे देखो थानेदार ना चुप बैठे हैं, क्यों थानेदार नहीं बैठी होगी? पर गाम में और प्रोग्राम में एक इसा भाई भी जरूर चाहिए। एक बार जोरदार ताली सुनील चौधरी साहब के लिए, जोरदार ताली बजाओ। और आखिर में योगेश भाई, आप के छोड़ोगे, हम ही ना छोड़ां आपने चंडीगढ़ तक, चिंता ना करो। बता तो दी बहुत बड़ी बड़ी बात, पर देख लिए योगेश भाई ने। बड़े अच्छे भाई है। आखिरी कली मित्ता बरोदा की आएगी। इन सबकी घरवाली की बात बताई। मित्ता, इब के तू मेरी घरवाली की बात बता, जब मानूंगा तने। आजा। बता भाई। ओए, ओए। या बात जमा साची कह गए। वा जो चौथी थी, मैं न्यू कहूं था लास्ट में बताऊंगा। वा गुरुजी की घराली है अर वा मेरी भी है। वा चौथी थी गाणिये बजाणिये घराली। न्यू मान लो स्टेज पे जितने बैठे इन सारे की बहू थी, सारे की बहू। आई बात है कि हम रागनी गाण आले बाहर चले जावां, दूर दूर जावां, वो तीनों ही वा पाछे चालण ला री रागनी गाणिये की बहू, म्हारी कलाकारां की बहू, बेरा क्यूकर यार, वो यार मस्त। उनने न्यू बेरा ना तो यू डाट्या डटे। इसका यू जो कीड़ा है ना गाण का, यू बालकपण ते है। इके माँ बाबुआं पे नी डट्या, यू पूरे गाम पे नी डट्या। तेरे पे के डटेगा, गांदा बजांदा हांडेगा। तो म्हारी जो घराली है ना, वो सबर संतोष में रह करा। न्यू बेरा 4 दिन में आवे, 10 दिन में आवे, पर कुछ ना कुछ जरूर ले आओगा। और जब घरां आवेगा, जब वो तेरे लाड लडाओगा, मतलब तने हम जावां जब घरां, चाहे ऊपरला मन तो बोला, मतलब राजी राजी बोले, यार बेचारी सूधी सूधी है तकरीबन म्हारी घण के रही बहू। गुरुजी आपकी का तो मन देखो, मने बेरा नहीं, मैं ही आया हूँ आपकी टीम में। और गुलशन life insurance, SBI life insurance भाई 5100 रुपये से मान सम्मान करते हैं, पर पहुंचे नहीं है भाई। गुलशन भाई एसबीआई लाइफ इंश्योरेंस 5100 रुपए से मान सम्मान करते हैं। मेरे तो यह बात कहने की इसने कही थी लक्की ने, संभाल लियो। न्यू भी कही थी, न्यू कह दिए आए नहीं है भाई। हेलो भाई, गुलशन भाई, एसबीआई इंश्योरेंस। एक काम कर, 5100 तो नगद दे दे, सारे कलाकार का इंश्योरेंस कर दे बेशक, तो कोई दिक्कत वाली बात को ना। सारे के काट दे, पर्ची देखी जागी। तो वे तीनों जणी उसती पूछण लागी, वा न्यू बोली, बोला, "बेबे, तेरा आला के करे है?" वा बोली, "बेबे, मेरा आला तो किते किते रागनी गांदा हांडे है, किते बढ़िया रागनी गा दे तो को 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये दे दे। और जै के वहां रोला रबदा हो जा कंपटीशन में तो बेचारे टेंट पाछे का भाजणा पड़ जा गाड़ी लेके।" अरे बोला, "बेबे, जब घरां आवे ना, बोला, मेरे खूब लाड लडावे है और मेरे खातर नए नए सूट ले आवे, के किस्म।" तो जो म्हारी घराली है ना, ए बे चार लाइन में उनकी और सुन लो, के बोलता लागी भला। कैसे? ए पाछे चल, ए पाछे चल, वा न्यू बोली, मेरा पति गावणिया से, दूर दूर लग जा साहब, घणे नोट ल्यावणिया से। ओए आवे रागनी रेडियो के में, सबका जी लावणिया से। रात घण खरी कटे बारणे, दिन में मन चावणिया से। ओए कमल सिंह कहे पुट्ठी आले, कमल सिंह कहे पुट्ठी आले। होती सुर की मार चली, बाजी पायल कर की घायल, नैना की तलवार चली। बाजी पायल कर की घायल, नैना की तलवार। मेरे करके हार सिंगार नार में, पनघट कानी चाल चली। बाजी पायल कर की घायल, नैना की तलवार चली। बाजी पायल कर की घायल, नैना की तलवार चली। एक गांव में रागनी का प्रोग्राम हो रहा। एक मेरे कैसा बेसुरा सा पागल सा कलाकार भी पहुंच गया। बड़े अच्छे अच्छे कलाकार रागनी गा रहे। आदरणीय सुबे जी, ध्यान देना। रागनी गाने के लिए खड़ा हुआ लड़का, नया नया शुरू हुआ, आवाज भी खराब थी। रागनी ठा ली सातवें सुर पे, इतनी जोर की ठा ली, के लड़के का मुंह लाल, आंख लिकड़न नै, और मैंने सोचा, हे भगवान, किस तरियां रागनी पूरी हो जा, तेरी इज्जत बच जागी। मर पिट के छोरे ने रागनी पूरी कर दी। एक पीछे तै सुनील भाई जैसे बोले, "ओए, ना, बैठा ना, एक और, एक और, एक और।" छोरे को दिन में तारे दिखाई देगे। बोले, "वाह, अच्छी बात हुई, एक पूरी करी, अब दूसरी और गानी पड़ेगी।" खैर, दूसरी रागनी ठा ली। इब दूसरी रागनी में योगेश भाई जी लिकड़न नै हो गया छोरे का, कति मरण नै हो गया। और भगवान की इसी कृपा हुई, दूसरी भी पूरी कर दी। इब अनिल भाई खड़ा है, दिल्ली पुलिस वाले, इससे आए, बोले, "ओए, कोन्या, तेरी रागनी में स्वाद है, एक और, एक और, एक और।" छोरे ने सोचा, आज तो आड़ै पूरा हो लेगा, आज खत्म तो मर लिया। तीसरी रागनी ठा ली। इब तीसरी रागनी शुरू तो कर दी, एक बुड्ढा 60-70 साल का लाठी लेकर खड़ा हो गया पब्लिक में। अर छोरा रागनी गावे, पब्लिक ताली बजावे और छोरा बुड्ढे ने देखे लाठी लेके धीरे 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 करके स्टेज कानी आ लिया। और जब स्टेज पर चढ़ गया बुड्ढा, छोरे ने रागनी बंद करके हाथ जोड़ के बोला, "ताऊ जी, मेरी गलती कोन्या थी, ये कहे एक और, एक और, मैं कोन्या गाऊं जी।" बुड्ढा बोला, "बेटा तू तो गा, मैं तो उस सुसरे ने ढूंढूं जो तन्ने आड़े लेके आया है।" तो जी कोई गलती हो तो ये लक्की जहरीला लेके आई ना, देख लियो आप। कैसे? कैसे? ओ गुरुजी। हमारी बड़ी लाडली शिष्या है, बड़ी अच्छी कलाकार है निशु। बस कुछ नहीं बेटा, खड़ा हो एक बार। तू तो बड़ा प्यारा बेटा है। कित जा रहे हो जी योगेश भाई? हाँ, करियो, करियो, करियो। बनता है, बनता है, इतना तो बनता भी। सुनो, आ जाओ बेटा, एक जोरदार ताली बजाओ। नई बच्ची आई आज, पहला स्टेज है, जोरदार ताली बजाओ। लड़की की सुंदरता को देख के पंडित जी ने बताया, भाई ये गुण होने चाहिए और वो गुण छोरी में सै। सुनना क्या लिखा। अरे नाक सुआ सा। रे, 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 रे। सुआ, सुआ वो कोन्या जो बोरी सिम में है। सुआ माने तोता। नाक सुआ सा, मुंह बटुआ सा। नाक सुआ सा, मुंह बटुआ सा। होठ पान ते लाल परे, छाती खिंच मारे पेट सुकड़मा, आंख मिरग की ढाल परी। रूप गजब का तेरी पापड़, किसे माणस का काल परी। लख्मीचंद का न्यू सोचेगी, करके दुनिया ख्याल परी। मेरा गाम सै सिरसा जाटी। मेरा गाम सै सिरसा जाटी। मैं चेला मान सिंह बामण का। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बाळकपणे का है। एक निशाना चूकण दूं ना, छलिया बाळकपणे का। ये पर्दा हटा दो, जरा मुखड़ा दिखा दो। ये पर्दा हटा दो, जरा मुखड़ा दिखा दो। हम प्यार करने वाले हैं, कोई गैर नहीं। अरे हम तुम पे मरने वाले हैं, कोई गैर नहीं। हम प्यार करने वाले हैं, कोई गैर नहीं। अरे हम तुम पे मरने वाले हैं, कोई गैर